पूरे सथ खे वाधायूं ॾियां थो, मुबारकूं ॾियां थो जो हिन अॼोके तमामु अहम मेड़ जो एहतमाम कयो वियो आहे। ऐं मूंखे इन ॻाल्हि जी ख़ुशी आहे त उन में मुंहिंजी फ़क़ीर साईं मूंखे बि सॼो ऐं तव्हां दोस्तनि खे ॿुधण जो, तव्हां सां विहण जो, तव्हांखे कुझु ॻाल्हियूं ॿुधाइण जो मौक़ो फ़राहम कई। मुंहिंजे ख़्याल में अॼोके मेड़ जा 4 ॻाल्हियूं अॻ में ॻाल्हियूं दोस्त करे बि विया आहिनि, तमामु अहम आहिनि। मुंहिंजे ख़्याल में ही पहिरियों मेड़ आहे जिते मुख़्तलिफ़ सूफ़ी रिवायतुनि जे दोस्तनि ऐं सिंध में तरक़ी पसंद रोशन ख़्याल ऐं मुख़्तलिफ़ उन्हनि रिवायतुनि जे माण्हुनि खे गॾु कयो वियो। ऐं मां सम्झां थो सिंध खे इन क़िस्म जे इतिहाद, इन क़िस्म जे ॿधी, इन क़िस्म जे डायलॉग, इन क़िस्म जे हिक ॿिए सां ॻाल्हाइण, हिक ॿिए सां राब्ते में अचण जी तमामु वॾी ज़रूरत आहे। ॿी अहम ॻाल्हि जंहिं ॾांहुं डॉक्टर रिफ़ाना मला अदी आलिया ॿिनि जो इशारो कयो त आम तरह सूफ़ी मेड़ मर्दनि जा मेड़ आहिनि, पर हिन अॼोके मेड़ में इहा रिवायत बि टुटी आहे। ऐं मां सम्झां थो त इहा रिवायत के रिवायतूं पवणु घुरिजनि ऐं के रिवायतूं टुटणु घुरिजनि। त इहा हिकिड़ी शानदार रिवायत आहे। टीं ॻाल्हि जंहिंजी ॻाल्हि अमर सिंधू कई त हे मेड़ कंहिं वॾे शहर में हुअण जे बजाए हे हिकिड़े सूफ़ी आस्थाने ते थियो आहे ऐं बहिराणी में, इन ॻाल्हि जी वधीक अहमियत आहे। लतीफ़ साईं प्रभाती में ॻाल्हि कई, विझ वाटहड़ुअनि ते मए खाने जी माक। ये तमामु वॾी ॻाल्हि। लतीफ़ साईं चए थो त जेका माक हुजे उहा आम न हुजे, माक ख़ासि हुजे, उहा माक मए खाने जी हुजे, ऐं जंहिं ते पवे उहो ख़ासि न हुजे, उहो आम हुजे। जॾहिं ख़ासि ऐं आम जो सिंधू ॻाल्हि करे वई, जॾहिं ख़ासि ऐं आम जो इहो इम्तिज़ाज थींदो तॾहिं ज़माने में तब्दीली ईंदी। जे आम शइ आम ते पई त बि टको न लहे, ऐं जे ख़ासि शइ नाम नहाद ख़ासि वटि वई त बि टको न लहे। विझ वाटाड़ुअ हिन खां मथे, हिननि ॿिनि बैतनि खां मथे इहो अवामी फ़िक्र मुंहिंजो न आहे ख़्याल त को ॿियो शाइर इहो सम्झाए वियो आहे। विझ वाटाड़ुअनि ते मए खाने जी माक। पोइ लतीफ़ साईं चवंदो पोइ छा थींदो? जॾहिं माक ख़ासि हूंदी, माना शऊर ख़ासि हूंदो ऐं गॾिबो अवाम सां ऐं आम सां, पोइ छा थींदो? माक जो मतिलबु रुॻो माक न आहे। माक माना ख़ासि फ़िक्र, ख़ासि शऊर, जज़्बो ख़ासि, एहसास ख़ासि, तफ़कुर ख़ासि। विझ वाटहड़ुअनि ते मए खाने जी माक। पोइ जवाब थो ॾे त पोइ छा थींदो? चए थो थींदी सुध सभु कंदी, हंध हंध पवंदी हाक। पोइ हिन सॼे जहान में उहो ख़ासि शऊर, उहो कैफ़, उहा सरमस्ती आम थी वेंदी जंहिंजी उहो ॻाल्हि थो करे। थींदी सुध सभु कई, हंध हंध पवंदी हाक। पोइ टीसत में चए थो, महाभारत में लिखियल आहे त सिंध जा माण्हू असुर जो उथी शराब पीअंदा। लतीफ़ साईं उहा ॻाल्हि थो करे, अलामती माना में करे थो, हुन जी माना वसी आहे। चए थो प्रिय जा पियाक, प्रिय जा पियाक जुसे अंगण आया। उहे जेके आम आहिनि, इन साॻे ज़मीन में अॻियो बैठो चए जॾहिं ईअं थींदो, ख़ासि ऐं आम जो पाण में इहो राब्तो मेलाप इंतज़ाज थींदो, पोइ छा थींदो? चए थो त इहे ॿई बैत मूंखे सिंधू जी ॻाल्हि तां दिलि तां चढ़ी आहे। पोइ चए थो त पोइ छा थींदो? चए थो जुसे अंगण आया। जॾहिं उन्ही माक जा पीतल, उहे प्रिय जा पियाक, जिन उहे आम जिन जे मथां ख़ासि शइ पवंदी माक, जॾहिं उहे जुसे अंगण आया त सरो कंदा सुन। सरो माने शराब। ऐं शराब जो मतिलबु उहो शराब न आहे जेको जिस्मानी शराब आहे।
शराब माना शऊर, शराब माना कैफ, शराब माना इश्क, शराब माना वाबस्तगी, माना मोहब्बत। ताऊं जी माना जेके माण्हू पढ़ी सघो। जुसे अंगण आया सरो कंदा सुञ। जॾहिं उन्हनि आम माण्हुनि खे उन माक जी, उन सरे जी, उन शराब जी परूड़ पइजी वेंदी, बरख पइजी वेंदी, हू उन जे कैफ में ईंदा त पोइ छा कंदा? जुसे अंगण आया त सरो कंदा सुञ। पोइ हिन सॼे जहान में जेको बि सरो आहे उहो सॼो उहो पी वेंदो। पोइ हिन जहान में जेको बि शऊर आहे, जेका बि सम्झ आहे, उहा हुनजे अंदर में हूंदी। जुसे अंगण आया सरो कंदा सुञ। ऐं हीअ सिट ॾिसो केॾी दिलबर ऐं हसीन आहे। चए थो पोइ छा थींदो? जेका ॻाल्हि थी त ज़मानो कीअं तब्दील थो थिए, समाज कीअं तब्दील थो थिए, लतीफ़ साईं ॿुधायो आहे। चए थो पोइ साई थींदनि उञ। तारीख़ में क़ौमुनि ऐं समाजनि जी उञ मरी वेंदी आहे। पंहिंजो पाण खे तब्दील करण जी तमन्ना मरी वेंदी आहे। कॾहिं कॾहिं उहा उञ, तड़प, तांग, तशनगी उहा सुकी वेंदी आहे। जीअं हे टालियूं सुकी वेंदियूं आहिनि, ॿूटा सुकी वेंदा आहिनि। लतीफ़ साईं चए थो जॾहिं इहो इहा माक आम ते पवंदी ऐं आम ऐं ख़ासि जो मिलाप थींदो, पोइ चए थो साई थींदनि उञ। पोइ चवंदा ही पीतो हू आण की, जेको बि जहान में आहे सॼो खणी आहे ऐं खुटाए। त मूंखे ख़ुशी आहे त हीअ अॼोकी महफ़िल जेका आहे उहा हिकिड़े बहिराणी जे ॻोठ में थी आहे ऐं हिन आस्थाने ते थी आहे। ऐं हे आस्थानो असांजो सभिनी जो आहे। हे सिंध जे मोहब्बत जो आस्थानो आहे ऐं सिंध जे तारीख़ जे रूह जो आस्थानो आहे। हर उहा जाइ जिते मोहब्बत जी ॻाल्हि थिए थी, इंसान जी ॻाल्हि थिए थी, जिते शऊर जी ॻाल्हि थिए थी, उहा असांजी जाइ आहे, असांजो तॾो आहे। इन करे असांखे ख़ुशी आहे असां पंहिंजे घर में आहियूं। तव्हांखे माजी साईं तमामु लख वाधायूं हुजनि जो तव्हां इहा खयां विख। हीअ विख अॼोकी फ़क़ति को प्रोग्राम न आहे। हीअ अॼोकी जेका विख आहे इहा सिंध जे हिकिड़े उन सरमस्ती ऐं कैफ़ खे सिंध जे शऊर सां ॻंढण जो हिकिड़ो पंधु आहे। ऐं इहो पंधु तमामु सभाॻो आहे। इहो हलणु खपे ऐं इहो डायलॉग हलणु खपे। घणी देरि थी वई आहे, अहिड़ो मेट दिलि चए थी तमामु तफ़सील सां ॻाल्हाए कंहिं ॾे वेहे, पर जेके चंद ॻाल्हियूं दिलि में आहिनि, हींअर जेके दिलि में घुरी आहियूं, उहो मां ज़रूरु करणु चाहींदुसि। सूफ़ी केरु? मूंखे यादि आहे काफ़ी साल अॻु जी ॻाल्हि आहे। ख़ैरपुर यूनिवर्सिटी में मां बि रहियल हुजां, मुंहिंजी फ़क़ीर साईं ऐं मां कल्ह दोस्त खे ॿुधायो पियो, आकाश उहो पिया दोस्त ॿुधायो हुनखे मूं त मानी जे टेबल ते वेठा हुजऊं, मुंहिंजी फ़क़ीर साईं मूंखां कुझु सुवाल कयो। मूंखे मुंहिंजी हुन सां पहिरीं मुलाक़ात रूबरू उहा ई त मूंखे हुनजे सुवाल में ख़ुशबू आई त मूंखे दिलि में ॾाढो हुनजे बारे में जेका मुंहिंजी राय उहा अॻे ई सुठी हुई, अॻे ई मोहबत वारी हुई। मां हुनखे ॿुधंदो हुउसि, मूंखे हुन सां मोहबत थी आहे। पर जॾहिं सुवाल उहे थिया, असांजी गुफ़्तगू थी त मूंखे